मुफ्ती मुजीब रहमान जा बयान जी समातला मुफ्ती मुजीब साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। तलाक खां बाद में औरत हराम थी वई, कंहिं क़िस्म जो कोई बि तव्हांजो उन सां गॾु तालुक़ात जेको हाणे न ॻंढिबो। तलाक थी वई न त मामिलो क्लियर, बिल्कुलु परवाह ई न कंदा कयो। पोइ बसि बिल्कुलु परवाह न कंदा कयो। तलाक कंहिं औरत खे न कंहिं क़िस्म जो कोई बि ड्रेग न, कंहिं क़िस्म जो कोई बि सलाम न। जेसि ताईं मुंहिंजे निकाह में हुई अल्हम्दुलिल्लाह, हाणे निकाह खां निकिरी वई आहे न, दफ़ा थी करे वरी मार। पुराणी ॻाल्हि आहे हिकिड़ी ज़माने जी, हिकिड़ो दोस्त हुयो, उहो ॻाल्हि करे पियो त चए घरवारी मां सां ज़िद कयो तलाक ॾे। मां न पियो ॾियणु चाहियां, बार बार चई तलाक ॾे। त मां चयुमि थोरो खोपड़ी खां अकुल त करे यार, हिकिड़ी ॻाल्हि थी करे, चए न मूंखे तलाक खपे। काफ़ी टाइम सम्झाइण खां बावजूद बि नेठि न मुड़ी, तलाक मां ईंदमि। हाणे जीअं मां फ़ोन करे मुंहिंजा पेर थी पकिड़े, मां वॾी ग़लती कई आहे, तोखां तलाक वठंदे मां वॾी ग़लती कई आहे, हाणे मां सां महिरबानी करे निकाह कर। त मूंखे जेसीं वाक़ई जेकॾहिं ऑप्शन थी सघे थो पोइ मां निकाह कयांसि। त मां निकाह न थींदो जेसि ताईं इहा औरत ॿिए कंहिं मर्द सां निकाह न करे। क़ुरान जो हुकुम आहे, हता तनके ज़ौजन ग़ैरहू। औरत कंहिं खां तलाक वठी आहे त हाणे फौरी तौरु हिन निकाह में नथी अची सघे, ॿिए कंहिं सां निकाह कंदी पोइ हिन निकाह में अची सघे थी। त जेसिताईं हाणे मुंहिंजा पेर थी पकिड़े, त असां ॿुधो न, औरतूं जेके नाक़ुसुल अक़ल आहिनि, ॻाल्हि खे ज़्यादा जेको सम्झंदियूं आहिनि, फौरी तौरु अलाए केतिरा यार असांजे मुआशरे में थोरी ॻाल्हि ते मुड़ुसु जेको हिकिड़ी ड्रेस न वठी नी, क्रीम न वठी नई, साम्बुल जेको टाइम ते न वठी नई, बसि जेको मूंखे हिन घर में न आहे रहणो, न रहंदुमि मां हिन घर में। वरी जेको पीउ आहे न, पीउ माज़रत सां चवां, उहो पीउ जेको उन छोकिरी आहे न, उहो बि वॾो बेवकूफ़ आहे। उनजी माउ जेकी आहे न, उहा बि वॾे में वॾी हिकिड़ी बेवकूफ़ आहे। त औरत जो जेको पहिरियों मुड़ुसु हूंदो आहे न, जेको पहिरियों मुड़ुसु औरत खे इज़त ॾींदो आहे न, मां कसम खणी करे ॻाल्हि थो कयां त ॿियो मुड़ुसु जेको औरत खे इज़त न ॾींदो, उहो बार बार इहा तव्हां ॾींदो त पहिरें खां तलाक वठी आई आहियां, पहिरें खां तलाक, हाणे मुंहिंजो घर कीअं जेको तूं आबाद कंदी आहे। त जेको आहे वालदेन बि सम्झण जी कोशिशि कनि। घणा वालदेन बसि न्याणी चयो त मूंखे हिन घर में जेको आहे मज़ो नथो अचे, मूंसां जेको आहे मुड़ुसु बि जेको आहे सेट नथो हले, ससु बि जेको आहे ठीकु नथी हले, हा ॾेराणी बि मूंसां ठीकु नथी हले, मूंखे जेको खपे तलाक। त इहा वालदेन जी मां माज़रत सां चवां बेवकूफ़ी हूंदी आहे। फौरी तौरु सां बसि असांजी न्याणी खे जेको तलाक ॾियो। तलाक ॾींदा इन खां बाद में वल्ला पूरे इलाइक़नि में रिश्तो न आहे मिलंदो। मूंखे अलाए केतिरनि जेको आहे इलाजु कयो साईं, ख़ुदा जे वास्ते अलाह जे वास्ते निकाह जेको कराए ॾियो, छोकिरी खे तलाक थियल आहे। इलाजु बाक़ाइदे इलाजु, काफ़ी औरतूं रुनियूं बि सही त पहिरियों असांजे मुड़ुसु हुन सां क़दुरु न कईसीं। मां इहा आहे तव्हांखे सज़ा, इहा अलाह तव्हांखे जेको सज़ा ईअं ठीकु तरीक़े सां अलाह ताला तव्हांखे सज़ा ईंदी आहे। जॾहिं बंदो हिकु नेमत जो क़दुरु न आहे कंदो त ख़ुदा उहा नेमत खसे वठंदो आहे न। त औरतूं बाद में रुनियूं बि सही, असां पहिरियों मुड़ुस जी क़दुरु न कईसीं। त औरतुनि खे चवंदो मुड़ुसनि जी क़दुरु कयो। टेड़ो आहे, सेड़ो आहे, ॻाल्हाइण जी ख़बर नथी पवे, उथण जी ख़बर नथी पवे, कम से कम ॾिसो कमाए त ॾिए थो न। अलाह जो कसम, असांजो मुस्लमान जूं औरतूं वॾे सुकून जे माहौल में आहिनि। असांजे मुस्लमान जूं औरतूं असांजे घरनि में ईअं सम्झो बादशाही जे एतबार सां रहनि थियूं, बादशाही जे एतबार सां। ॿाहिरि मुल्क में ॾिसो औरतूं मर्दनि वांगुरु मज़दूरियूं कंदियूं आहिनि। चाइना जूं औरतूं वञी करे, चाइना में कॾहिं कंहिं नौजवान जो चकर लॻे न, वञी करे ॾिसो हुते, जीअं मर्द मज़दूरी कंदो आहे ईअं औरत मज़दूरी कंदी आहे। इस्लाम सिर्फ़ु ॾिसो केॾो सुहिणो इस्लाम बयानु कयो। इस्लाम इहो हुकुम कयो त औरत खे घर में विहारो इज़त सां, ऐं मर्द खे इस्लाम हुकुम कयो वञी करे तूं ॿाहिरि कमाए बि सही, ऐं खाधो पीतो वठी करे ऐं घरवारी खे इज़त तरीक़े सां खाराए। हे कंहिं प्रोटोकॉल ॾिनो, हे इस्लाम ॾिनो। अलाह ताला तमामु औरतुनि खे सम्झ नसीब अता फ़रमाए।